प्रणाम मित्रवर। आज हम आप सबका स्वागत करत बाटी अपने चैनल समृद्ध भोजपुरी में। ये समृद्ध भोजपुरी में हम आप लोगन से नई नई कहानी सुनावनी जौन की पंचतंत्र से लेवल गईल बा। ये कहानी के आज के अगला एपिसोड जौन भी बाटे वो बाटे पंचतंत्र से ही लेवल गईल बाटे चतुर बिलाव। चतुर बिलाव ई एक ऐसन कहानी बा जौने में एक बिलाव एक गिद्ध का कैसे प्राण ले लेला उसे चापलूसी बतिया के ओकर बात बतावल गईल बा। तो महाराजा सुदर्शन के पुत्र के गुरुदेव विष्णु शर्मा जी समझावत बाटे कि ऐसन कौनो भी लोग जे आवे जे चापलूसी करे जे बाती से प्रभावित करे ते करे बाती के प्रभाव में आकर उसे मित्रता नहीं करे के चाहिए, नहीं तो फिर प्राण वही प्रकार डराए के पड़ेला जौने प्रकार गिद्धवा के डरावे के पड़ल। तो लोग कहलस कैसे गुरुदेव कहना कहानी सुनो। तो कहानी ऐसे सुनाऊ ना कि एक बहुत बड़ा जंगल रहल। वो जंगल के बीच में एक विशाल बट के पेड़ रहल, बहुत विशाल बहुत बुजुर्ग वो पेड़ हो गई रहल। वो पेड़ पे हजारों प्रकार के जाति जाति के पक्षी रहत रहना विचरत रहना घोंसला बना के रहे। वही पेड़े पे एक बूढ़ गिद्ध रहल। वो गिद्ध 80-90 साल के ऊपर के गिद्ध हो गई रहल। अब वो शिकार नहीं कर पावे, अपन कहीं उड़ नहीं पावे, कहीं जा नहीं पावे, तो पेड़े पे बैठल बैठल राम नाम जपे। तो वहाँ सब केहू जौन वहाँ के पक्षी लोग रहल उ लोग एठो सभा कैलस। तो वो सभा में लोग कहलस कि ई जौन हमन के वृद्ध बाटे जौन गिद्ध बाड़े हमन के वृद्ध हमें बुजुर्ग हमें इनके हमन के छोड़ नहीं सकेनी, तब इनके सब केहू मिल के भोजन के व्यवस्था करे। तो सब लोग तैयार हो गई। तो गिद्ध के तनी कन संकोच लगत रहल कि हम फ्री में कैसे खाई ये लोगन के खाना देवल। अरे गिद्ध हमेशा अपन शिकार क के खाना है, तो कहना हमरे बहुत संकोच लगता कि तो लोगन खाना ले अइब तो हम खाई बा बैठल रहब, तो हमके कोनो काम बताओ। तो सब आपस में विचार विमर्श करे लगल कि गिद्ध लायक कोनो कामे नहीं दिखे। तो एक कबूतर रहना, वो कबूतर सामने आई ना तो कहना कि एक भाई लोगन घर हमन के बात ही माना हमार, तो एक विचार हो सकेला। इतना जानी हमन के बाणी उड़ जानी, सुबह सुबह चल जानी अपने अपने दाना चारा के प्रबंध में। तो ए पेड़े पर छोट छोट हमन के अंडा बच्चा घोंसला रहेला। तो अपन जौन बुजुर्ग गिद्ध बाड़ा उ इन्हन के रखवारी कइल करें, हमानो के निश्चिंत रहल जाई, जल्दी अइले के फेरा नहीं रही आ इन्हों के अपन आत्मसम्मान बनल रही। गिद्ध बहुत खुश भइल, सब केहू बहुत खुश भइल। गिद्ध कहना हाँ हम सबकर सुरक्षा बहुत अच्छे से करब तो लन जा। ऐसे करत करत 6 महीना तो बड़े आनंद से बीतल। ये रखवारी करें सब बच्चन के, सब बच्चे उनके ताऊ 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 बोलावे लगन है। बड़ा प्रसिद्ध हो गए ना पूरे जंगल में कि गिद्ध हो पेड़ के जौन गिद्ध हमें बहुत अच्छा हमें बहुत प्रकार से उनका कीर्ति फैले लगल। एक दिन का भइल 6 महीना के बाद एक दूसरे जंगल के बिलाव अपन घूमत घूमत आइल। देखलस कि ये वृक्ष पर तो हजारों घोंसला हजारों अंडा हजारों बच्चा बाड़ा। एकरे मुँहे से लार टपके लगल। कहलस कि अब तय कौनो विधा से के खाए के पड़ी, का करी। बस वो ऊपर चढ़े लगल पेड़े पे। ऊपर से गिद्ध आहट पहचाना ना कहना के हवे जे बिना आज्ञा के अंदर आवत ऊपर आवता। ये तो घबरा गई, कहता अरे गिद्धवा तो नजर कैले बा, डरा गई। फिर सोचलस कि पहले डर के पहले डर ना आई, अब पहले बात ही करब। तो कहलस कि ताऊ जी प्रणाम, हम बिलाव हई आ पास के जंगल से हई, हम आइल बानी आपका दर्शन करे। कहना कि नाई खबरदार जो ऊपर अइबा केहू के दर्शन नहीं करे के आ केहू के ऊपर नहीं आवे के। लेकिन ये बिलौआ के फेरा में लेवल शुरू कैलस कि हम भक्त हई, हम बहुत बड़ा पंडित हो गई हई आ अनेक प्रकार के झूठ बोल बोल के उनके अपने बातें में ले लेलस कि तुम्हारे दर्शन का अभिलाषी हई, बहुत दूर से आयल हई, दर्शन नहीं देबा तो हमसे ढेर पाप तुहके लगी, जितना तकलीफ हमके हुई उतना तुहके पाप लगी। गिद्धवा पिघल गई, कहलस अच्छा आवा अइना। उनका गिद्ध के प्रणाम उड़ाम कहीना घूमलस फिरलस, अनेक प्रकार के ज्ञान के बात ही जौन वेद पुराण के बात ही पर चर्चा भइल। गिद्धवा के लगल कि हाँ भाई ये तो बहुत जानकार बा, तब का कइल जाए। ऐसे हो गई मित्रता, इनके लगे उ रहे लगल। गिद्ध के लौकत है नहीं, बस जब कुल उड़ जा पक्षी बस ही का कर रोज एक जानी के घोंसला में से एक ठो बच्चा खाली शुरू कैलस। तबले तक केहू के अंदाजा नहीं लगल, लेकिन जब 10-12 दिन यह काम कैलस ओकरे बाद हंगामा मचल। ई भइल कि का होता। ओकरे बाद ई का मतलब ई गिद्ध कहना कि हम तो बहुत रखवारी करेनी। सब गिद्ध के बाती में आ गई कि हो सकेला कि हजारों पक्षी रहना तो 10-20 घोंसला में से गए तो कोनो बात नहीं।
हो सकेला कि वो आक्रमण कैले होके कोनो पक्षी आके लेके उड़ गई होके, रोध होके सब रह गई। लेकिन धीरे धीरे एकर संख्या बढ़त गई। एक दिन त सब रोना पीटना पड़ गई कि सबकर बच्चा गायब, सबकर बच्चा गायब। सब केहू देखलस इहर उहर उड़ के, कहीं कोनो हैया ना है। बिलौआ तुरंत नीचे दूसरे जमुनी के पेड़ रहल वही पे बैठ गई, देखल कर तमाशा। बस ही कुल उड़त उड़त गई ना कि हे गिद्ध बाबा, ताऊ जी का होत बाटे, बच्चे नहीं बाटे। बस देखा ना कि ताऊ जी के जौन खोपड़ी बाटे, खोपताड़ा बाटे, उनमें बहुत सारा बच्चन के कंकाल पड़ल बा, हड्डी पड़ल बा। अब तो कुलाग बबूला हो गई ना, कहना कि इनके छोड़ल ना जाई, इनके आज मार डालल जाए। ई हमन के साथे विश्वासघात कईना। गिद्ध के अपन बात कहे के मौका ना देवल गईल। सारा पक्षी मिल के गिद्ध का जान ले लिया ना। गिद्ध मर के ना, बिना कोनो दोष के बुरी संगति में पड़ के गिद्ध का जान चली गई। बिलौआ तो यहाँ से देखलस भाग गई, गिद्ध के मार दिया ना कुल। ओकरे बाद इनके शांति भइल, इनन के रीस क्रोध ठंडा भइल। तो कहना विष्णु शर्मा जी कि देख, गिद्ध का दोष नहीं रहल, लेकिन गिद्ध वो दोषपूर्ण व्यक्ति से मित्रता कैलस, वो घाती से मित्रता कई कि अपने घात के शिकार हो गई। जबकि ओके पतो नहीं रहल कि ओकर साथे का होता, ओके कहे के मौका भी नहीं देवल गई। तो ऐसे ही तोर उनके सीख हवे राजकुमारन के कहत हमें कि केहू के भी गलत संगति में कभी मत जाइए। अपन राज्य, अपन धन, बल सब कुछ गंवा देव लोगन। ऐसे जौन भी है अपन सतर्कता के साथ काम करे चाहिए, अपन आँख खोल के कान खोल के काम करे चाहिए। तो यही में बुद्धिमानी है। तो जौन राजा के पुत्र लोग करस कि हाँ गुरुवर आज तो बहुत अच्छा ज्ञान देनी आप लोग, और यही तरह आप हमन के ज्ञान वर्धन कैल करी। तो विष्णु शर्मा जी कहना जरूर हम ज्ञान वर्धन यही के नाते हम तो उनके ले आनी है कि तो उनके योग्य बना के तोरे पिता के सौंपी। तो मित्र लोगन, आज के कहानी यह रहल हवे कि केहू पे भी विश्वास कैले से पहले बहुत बार सोचे के पड़ जाला, खास कर तब जब जिम्मेदारी अपने कंधा पर रहेला। जब अपने सर पर जिम्मेदारी है तो बहुत कुछ के भान करके तब वो चीज़ें के केहू से मित्रता करे के चाहिए, केहू के घर में ढुकावे के चाहिए। तो यही के साथ ही हम विदा लेत बाणी। बिहान फिर एक अगला कहानी में आप लोगों के समक्ष हम प्रस्तुत होवें। तब तक के लिए प्रणाम।